क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। रहे चीजवा यावर सैया बुझला रवाड़ सैया बुझला रवाड़ सैया बुझला रवाड़ रहे चीजवा यावर सैया बुझला रवाड़ धके देल लम्हराई रे रहे चीजवा रवाड़ सैया बुझला रवाड़ धके देल लम्हराई रे सखी पियावा कसाई रे गइल चलिया जवाई रे सखी पियावा कसाई रे गइल चलिया जवाई रे गइल चलिया जवाई रे। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। सजन परोज सखी करला नासा गलत देह जैसे गलेला बतासा गलेला बतासा सजन परोज सखी करला नासा गलत देह जैसे गलेला बतासा कबो होठवा के चटे कबो सीनावा से सटे हिले पलंग के पलाई रे कबो होठवा के चटे कबो सीनावा से सटे हिले पलंग के पलाई रे सखी पियावा कसाई रे गइल चलिया जवाई रे सखी पियावा कसाई रे गइल चलिया जवाई रे गइल चलिया जवाई रे। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। पिया नीतीश बड़ी बड़ छुछुंदर दिले बसात हमके बंटुए नरेंद्र बंटुए नरेंद्र बंटुए नरेंद्र पिया नीतीश बड़ी बड़ छुछुंदर दिले बसात हमके बंटुए नरेंद्र बंटुए नरेंद्र बंटुए नरेंद्र बड़ी उठाता दर्द पूरा हो जाता गरज हो जाता गरज हो जाता गरज बड़ा उठाता दर्द पूरा हो जाता गरज कुंदन दी दवाई रे बड़ा उठाता दर्द पूरा हो जाता गरज कुंदन दी दवाई रे सखी पियावा कसाई रे गई चलिया जवाई रे सखी पियावा कसाई रे गई चलिया जवाई रे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।